अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम गहरी नज़र सज्जाद मीर के साथ में खुश आमदीद और मैं हूं कमल दुआ। मेरे साथ हस्बे मामूल मौजूद हैं सज्जाद मीर साहब और स्टूडेंट्स का पैनल। वेलकम ऑल ऑफ यू। नाज़रीन, प्रोग्राम का जो आज आगाज़ है हम करेंगे असगर खान केस जो सुप्रीम कोर्ट में आज ज़ेर समात रहा, उस हवाले से बात करेंगे मीर साहब से। 2009 में पंजाब हुकूमत को गिराने के लिए जो है खुफिया फंड भी इस्तेमाल हुआ, इसका भी इंकशाफ हुआ है और ये भी कहा जा रहा है कि इसमें IB का हाथ है। और जो यूनुस हबीब हैं उन्होंने एक और दरख्वास्त दे दी है कि जिन सियासतदानों को रकम दी गई है वो वापस करें, एक कमीशन बनाया जाए। क्या ये जो एजेंसी हैं उनका सियासी किरदार इसमें पाकिस्तान के मफाद में है या यूनुस हबीब बुनियादी तौर पर इस केस की क्या हिस्ट्री है, क्या नज़र आता है? असल में बात यह है जी कि यूनुस हबीब जो है वो मंसूर इजाज बन गए जी। लोग उन पर एतबार भी नहीं करते लेकिन उनके इंकशाफात को मज़े मज़े सुनते भी हैं और यकीन भी करते हैं कि कुछ ना कुछ दाल में काला ज़रूर है। लेकिन ये सारा बेस करता केस यूनुस हबीब पे नहीं है। असल में ये केस बेस करता है वो असद दुरानी और असलम बेग के बयानात पर, जो उससे पहले वो कोर्ट में दे चुके हैं। वो 10-15 बहुत पहले जब केस किया था इन्होंने असद खान साहब ने और लेके गए थे कि एजेंसियां पैसे देती रही हैं, फलां ने ये कहा इन पर ज़रा मालूम किया जाए। और तो उन्होंने कह दिया जी मैंने फलां को इतने पैसे, फलां को इतने पैसे, फलां को इतने पैसे दिए। ये रिकॉर्ड में हमने नसीरुल्लाह बाबर को दिया था, उन्होंने कोर्ट में गारमेंट सबमिट कर दिया है। तो उसकी बेस पर यह गुफ्तगू होती है। लेकिन आज जो दो बातें सामने आई हैं कि कोर्ट ही ने पूछा कि साहब ये खबर छपी हुई है और इस खबर में ये लिखा हुआ है कि साहब पंजाब गवर्नमेंट को 2009 में गिराने के लिए IB ने इतना फंड को 26 करोड़ का जो कितना वो निकाला था और वो खर्च किया था जी। अच्छा, इसका मतलब ये है कि ये कुछ इसके मतलब आता है कि IB एजेंसियां सारे काम कर रही हैं। ISI का नाम आ गया, IB का नाम आ गया, मिलिट्री इंटेलिजेंस का आ गया। तो उसने वकील ने कहा कि सारे ही ऐसे हैं जी, वैसे मानना पड़ा उसे। लेकिन उसने कहा जी फौज की एजेंसियां काम करें तो और है और अगर सिविल एजेंसी काम करे तो और है। तो कोर्ट ने ठीक कहा कि गलती होती है, ये कोई थोड़ी है कि वो करे तो और है, ये करे तो और है। असल में उसमें किस्सा जो बुनियादी तौर पर है वो ये है कि ये जो रोल है IB का भी खासतौर पर पंजाब में काफ लीग के ज़माने में बहुत ही ड्यूबियस रहा है जी। जो यहाँ के सरबराह थे ब्रिगेडियर एजाज साहब थे, उनका यानी कि इफेक्टिव एक्टिव होना जो था वो मुसल्लमा था। उससे पहले कुछ और लोगों के नाम भी उसमें आते जाते रहते हैं, बहुत सा आता रहता है। लेकिन किस्सा ये है कि अब ये बात भी इस्टेब्लिश हो गई है कि जिसके अंडर जो एजेंसी होती थी उसको इस्तेमाल करने की कोशिश की जाती थी। जरदारी साहब को गालमन ISI पर तो उस वक्त इतबार नहीं होगा ना, तो उन्होंने इस्तेमाल करने की कोशिश की IB को। हर एक ने अपने लोगों को इस्तेमाल करने की कोशिश की और एजेंसियों के जरिए से हुकूमत का जो एक कॉन्सेप्ट था वो इस मुल्क में खासा मजबूत था। और ये कहा जाता था कि एजेंसियों की हुकूमत है जो दरअसल इस मुल्क में सियासतदानों को बनाते तोड़, सियासतदान भी उन्हीं के पास जाते थे और उनको भी यही तवक्को थी कि ये हमें पावर में लाना चाहेंगे तो हम पावर में आ सकते हैं, वरना हम पावर में नहीं आ सकते। ऐसी सूरत हाल थी। दूसरा अब जो बात यूनुस हबीब साहब ने कही है, बड़े सादा आदमी है, कहने जो मैंने पैसे दिए थे ना वो वापस कर दिए, वो जरा वापस किए जाए। मैं तो अभी तक बैंकों के कर्जे अदा कर रहा हूँ, मैंने तो बड़ा नेक काम किया था। फी सबीलिल्लाह मैंने बैंकों से पैसे लेके हबीब बैंक से चलो लूट के, सुल्ताना डाकू जैसे लूट के वो पैसे दिया करता था, लेकिन मैं भी उसमें फंस गया हूँ। वो मुझसे पैसे वापस ले रहे हैं और मेरे आप यूँ किया जाए कि उनको कहा जाए कमीशन बनाया जाए जो इन सियासतदानों से पैसे वापस ले। है बड़ी दुरुस्त बात अगर आप पैसे लेना चाहते हैं, लेकिन पहले तो आपको सजा देना पड़ेगी उन लोगों को, उन एजेंसियों के सरबराहों को, और या अगर फौज का सरबराह है उसको भी, जिसने सारे ये काम किए और जो करता आया है। और मेरे ख्याल में ये तो सिर्फ एक केस ओपन हुआ है, हर दौर में ये काम होता रहा है। यूनुस हबीब साहब फरमाते हैं कि 73 में मैंने ये काम किया, उसके बाद मैंने 93 में ये काम किया था। मतलब उस वक्त तो मुझसे IGI को दिलाया गया, उसके बाद मैंने पीपल्स पार्टी को गोया अपनी खुशी से दिया था। ये हुकूमत है ना उनकी, इसलिए अपनी खुशी से कहते हैं। ये असलम बेग के बहुत ही करीबी आदमी थे। आजकल भी कुछ लोगों के नाम आप सुनते हैं कि फलां आदमी शहबाज शरीफ के भी करीब है, उसके लिए प्रोजेक्ट बना रहा है, और जैसे इनको कहा जा रहा है कि जरदारी के करीब है। हाँ नहीं, और लोगों के बारे वो लोग सभी के करीब होते हैं। ये वो लोग हैं, ये वो क्लास है जो अपने वफादात के लिए हुक्मरानों के, सियासतदानों के करीब जाती है ताकि अपना उल्लू सीधा कर सके। मेहरान बैंक पे कहाँ से इनको निकाल दिया गया था हबीब बैंक से, यही गबन वगैरह के इल्जाम में पैसे इन्होंने इधर किए हुए थे। वहां से ये हो नहीं सकते थे। बैंक के प्रेसिडेंट, स्टेट बैंक ने अलाउ नहीं किया, उनको प्रेसिडेंट ही बनाया गया, चीफ ऑपरेटिंग ऑफिसर बना दिया गया। वो सारे काम वही करते थे जो प्रेसिडेंट किया करता था। सब बैंक के फाइनेंसिस, हर चीज इनके हाथ में थी। कोई क्लीन स्लेट नहीं है इनके पास भी, बड़े ड्यूबियस कैरेक्टर है। लेकिन फिर भी अगर पैसे दिए गए हैं तो दूध का दूध और पानी का पानी होना चाहिए। शहबाज शरीफ कूद पड़े। आप तीसरी बात जो एलिमेंट है, उन्होंने बयान दे दिए और उन्होंने कह दिया है कि साफ बात यह है कि ये कहता है मैंने TT के जरिए पैसे बेचे थे नासिर जमशेद को, उन्होंने TT का सबूत दे।
اور اگر مجھے پیسے دیے کوئی رسید ہے، میں کیس کر رہا ہوں کورٹ میں بھی جا رہا ہوں، بھائی یہ کہتا ہے کہ میں نے اپنے ہاتھ سے پیسے، اچھا روز بیان ایک دن اپنے ہاتھ سے دیے. بالکل. ایک دفعہ ان کا یہ بیان بھی جو کل پرسوں آیا کہ نواز شریف کو تو میں نے اپنے ہاتھ سے دی، تو شہباز شریف کو کسی اور ذریعے سے. ناصر جمشید صاحب تھے کوئی یہاں ان کی بینک کے یہاں برانچ کے مینیجر تھے، کیا تھے، ان کو ایک ایکسٹینشن ترقی بھی تھی وہ دے دی گئی تھی ان کے جانے سے پہلے پرانی گورنمنٹ نے پنجاب بینک میں سے. اور جب یہ آئے تھے تو اس کے بعد انہوں نے اس کو ختم کر دیا تھا اور امریکہ بھاگ لیے تھے. انہوں نے کہا جس آدمی کی میں نے پروموشن نہیں دی اس کی گواہی ڈال رہے ہیں آپ. اور یہ وہی صاحب ہیں جنہوں نے رائیونڈ کے کیس میں بھی جن کا نام آیا، اور لغاری کی زمینوں پہ خاص طور پر جن کا نام آیا کہ لغاری کی زمینیں دراصل انہی کے نام پہ خریدی گئی تھی، بے نامی طور پر انہوں نے خریدی تھی. تو یہ آپریٹر رہے ہیں، سیاستدانوں کو خریدنے کے ماسٹر رہے ہیں. اب آئی ایس آئی کے کہنے پہ خریدا ہے. بھائی اداروں کو اگر کوئی بندہ مل جائے ایسا بیوقوف جو یہ سارے کام کرتا ہو تو وہ تو استعمال کرتے ہی ہیں. میں ان کو کوئی معافی نہیں دے رہا، میں یہ کہہ رہا ہوں کہ جو گواہ ہے یہ منصور اعجاز سے بھی اگلے درجے کا ہے. تو کیا سمجھنا چاہیے کہ اب یہ بھی جیسے پہلے اسکینڈل آتے رہے پاکستان میں، سیاست پر کچھ دیر اس کا اثر رہا پھر ختم ہو گئے، یہ بھی ایسا ہی نظر آ رہا ہے آپ کو؟ میرے خیال میں ابھی سپریم کورٹ ان باتوں کو، اصل سپریم کورٹ کا جو طریقہ کار ہے وہ بڑا ایک دلچسپ ہے. وہ ہر چیز کو ایکسپوز کر رہا ہے، جہاں گرفت کر سکتا ہے وہاں گرفت کر رہا ہے، اور جہاں دیکھتا ہے کہ گرفت کرنے سے کچھ کمپلیکیشن پیدا ہوگی، سسٹم ڈیریل ہوگا، وہاں چھوٹ بھی دے دیتا ہے. لیکن اس بات کو وہ اتنے اوپن کر دیتا ہے اور آبزرویشن اور مارکس سے اتنی زیادہ لے آتا ہے کہ پبلک میں ایک اویئرنیس بھی کریٹ ہو رہی ہے. یعنی عدلیہ کی اس پوری کاروائی سے ایک اویئرنیس کریٹ ہوئی ہے. اس کو کیا وہ اسلم بے کو پھانسی پہ چڑھاتا ہے، اسد درانی کے خلاف کچھ کرتا ہے، یونس ابی کو کٹارے میں لاتا ہے، نواز شریف کو ڈسکوالیفائی کرتا ہے، یا جو لوگوں کے نام بھی لیے گئے ان کے بارے میں کچھ کرتا ہے کہ نہیں کرتا. انہیں بہت سے لوگ کہتے ہیں ہم نے پیسے لیے نہیں. کچھ ایسا میں کہتا ہوں، کچھ کہتے ہیں کہ پیسے کو اس کام کے لیے لیے گئے تھے کہ الیکشن میں خرچ کرو، بلکہ وہ کہتے ہیں کہ پیسے غالباً اس کام کے لیے خرچ کیے گئے تھے، کسی اور کام کے لیے خرچ کیے تھے. میں اس کی کیا وضاحت کروں. اب ہر آدمی کا پوائنٹ آف ویو ڈفرنٹ ہے اور اس کو ثابت کرنا آسان نہیں ہے. وہ خود کہتے ہیں کہ یہ کام ثابت نہیں کیے جا سکتے. تو جب یہ ثابت نہیں کیے جا سکتے تو پھر کیا ہوگا، کیسے ثابت ہوگا؟ بالکل، یہ تو پھر نہ حل ہونے والی اور بالکل بھی بہت مختلف قسم کی صورتحال. اگر سپریم کورٹ اس پر وہ رہتی ہے، یہ کہہ دیا جی کہ وہ میمو گیٹ سے اور وہ توہین عدالت کے مقدمے سے توجہ ہٹانے کے لیے پیپلز پارٹی نے اس کیس کو اچھالنے کی کوشش کی ہے، اور یہ اس لیے کیا جا رہا ہے. کچھ کہیے، چلیے، ہمیں تو یعنی کہ بہت سی باتیں ہمارے سامنے آ رہی ہیں نا جی. ہماری بھی اویئرنیس میں اضافہ ہو رہا ہے، ہمیں بھی سوچنے کا موقع مل رہا ہے کہ کون سچا ہے کون جھوٹا ہے، کس میں کتنی جان ہے کس میں کتنی جان نہیں. سبھی اس تمام میں ننگے ہیں، کچھ ننگے ہیں، کچھ کپڑے پہن کے بیٹھے ہوئے ہیں، وہاں کچھ پتہ چل جائے گا سب کچھ. بالکل، بہت سارے اسکینڈل سامنے آتے رہتے ہیں اور بہت ساری ایسی باتیں بھی گردش کرتی رہتی ہیں، خبریں جو نظر آتی ہیں جو بعد میں پتہ چلتا ہے یہ صرف محض اسکینڈل تھا. میرے صاحب ابھی اور بھی بہت ساری باتیں آپ سے کرنی ہیں، بہت سارے ایسے سوالات ہیں، بہت ساری ایسی خبریں ہیں جن پر آپ کا پوائنٹ آف ویو جاننا بہت ضروری ہے. لیکن ایک چھوٹی سی بریک ہے ناظرین، بریک لیتے ہیں، بریک کے بعد واپس آئیں گے اور جو مزید خبریں ہیں ان پر بات چیت کریں گے. اسٹے ود اس.